राम राम राम। आज एक अमाव री बात हुणाणी चाहूँ, होमोती अमाव री बात हुणाणी चाहूँ। भाई कोई होवे, कीकर होवे, बातों ने आज ध्यान लगा हुणजो। एक हेठ हो, उने पांच बेटा, पांच ही बहु ही। एक ब्राह्मण आवतो रोज रोज नो, बे पांचों ही पगे लागती, पांचों ही पगे लागती, पांचों ने ही वो आशीर्वाद देतो। कौन हेठ कह्यो, आपों रे पांच बेटा है के पांच ही बहुओं है, एन पेडी रो पुन कुण ले जाए के। का भले ही वो बीजोड़ी अमावस आई, महीने उनका भले ही पूछ्यो के बापजी एक मोरे किन्या सहीजे, कोई आशीर्वाद दो तो किन्या होवे। का भाई वो अमाव रो ब्राह्मण आयो, उन आशीर्वाद दीनी, उने हेठ नवे महीने किन्या जलमी, किन्या जलमी किनी भाई, का भाई किन्या 12 महीना 2 साल यूं करते करते मोटी हुई, मोटी हुई न बा पांच बहुआं ही ब्राह्मण ने पगे लागती, का वा किन्या ही पगे लागण ढूक गई। किन्या पगे लागण, पांच बहुओं ने तो आशीर्वाद देता, उन किन्या ने आशीर्वाद वो ब्राह्मण देतो ही को। का उन किन्या मने आपरी माँ ने कह्यो के माँ, पांच भाभियों ने तो ब्राह्मण आशीर्वाद दे, मने दे कोनी, नो कोई कारण है? तो के हमके ब्राह्मण आई जनो पूछूं के। का भाई एक अमाव गी, दो अमाव गी, तीजी अमाव भले ही ब्राह्मण आयो। आयो न के ब्राह्मण, थे पांच बहुओं ने तो थे आशीर्वाद दो कि अमर रहिजो, तो अमर सुहाग रहिजो, फूलों सूं फलजो, बेलों सूं बधजो, लुंगों सूं लड़जो, हेंग आशीर्वाद दे, उन बाई ने कई आशीर्वाद दे ही नी। तो के बाई इने आशीर्वाद में दीजे कोनी, कोई कारण है, कोई नी है के। तो के उन बाई रे तो के तीजे फेरे में इनो धणी खत्म हो जाए, इन वास्ते मैं हवा दीजे ही कोनी आशीर्वाद के। तो इनो किनो पूछो, कोई करो के। तो के एक लोहार नगर में एक सोमो धोबण है, बिने जान पूछियो, मने तो कई ठा है कोनी के। तो यूं कन भाई एक बाई ने कह्यो, दूजोड़े ने कह्यो, तीजोड़े ने कह्यो, हेंगोई ना ना दियो, सोतोड़े ना दिए, पांचोड़े कह्यो, पर एक बहन है, एन पेडी रो पुन ले जाई, कोई कारण है, कोई नी है, वहाँ पे पूछ आओ रा, धोबण ने के भाई कोई फल मिले, कोई किए हूँ सुरक्षित हुवे के। यूं कर बे भाई बहन दोई भाई बेगा उठिया, परभाते रवाने होया। बुआ गया, बुआ गया भाई किनी के सोमो धोबण नो किनी घर दीठो, सोमो यूं करते करते लोहार नगर में उन सोमो धोबण नो घर आयो। सेठ गया न पूछ्यो, भाई सोमो धोबण नो घर कटे है? तो के फलानी जगह है, फलानी जगह है, फिर देखे मोटो रूंख है। यूं कन जान पूछ्यो उनके सोमो धोबण तो आप कोई तीर्थ करने गियोड़ी ही। का बे दोई बहन भाई कोई कमरो किराए रेन रह गया। बेगा उठता, सोमो धोबण भाई बेगा उठता भाई 4 बजे री टेम है, जको बे फू बंदो करता, गायों दूता, एन पोटा नोकता करता, दिन उगे न आपरे कमरे पासा जाता रहता। महीनो होयो न सोमो धोबण घरे आई, का बो बेटो न बहुओं कह्यो के भाई के कुणी है, कुणी नी है, मैं तो ओळखों नी, पाळखों नी। एक महीनो होयो यहाँ पर झाड़ू पोछा करे न गायों दुवे न पोटा नोके न मोने कुणी ठा है कोनी। तो के काले यूं करजो, बेगा उठजो, कुण है कुण नी है, बोने पकड़ दीजो। का भाई सोमो धोबण बा माँ घरे आई, इनका बेटो बो बेगा भले बोरे 4 बजे टेम ही जको बे झाड़ू पोछा करन ढूका न का बोरे उन बाई रो नो हाथ झाली। के भाई थे कुण हो, भूत हो, पलीत हो, कुण हो, कुण नी हो के, तो कुणी कोनी के, मारे एक धर्म री बहन बनानी है, इन वास्ते मैं आया हूँ जको के सोमो धोबण ने के बहन बनाओ। तो के भाई इयो तो धर्मेला मैं करो ही कोनी के, एन आज मैं थे महीनो महीनो यो है, मोरे घरे काम करो, इन वास्ते परासेर सड़ियो है, इन वास्ते सोमो धोबण धर्म बहन बना ली। सोमो धोबण धर्म बहन बनाई, बनाई तो के हमें हालो के धर्म री बहन बना दी, मोरे घरे हालो। उन भाई कह्यो, तो इयो तो के मैं हालो कोनी के, एन बाई रो ब्याव करे, जणो मैं आ जाऊँ के। का बाई घरे गया, घरे गया न बाई 2-3 महीनों बाई रो ब्याव रसायो। का सोमो धोबण ने बुलाई, बुलाई न का बाई वो भाई ने तो ठा आएंगे, सोमो ने ठा नी। का भाई एक फेरो खादो, दो फेरो खादो, तीजो फेरो खादो, उनका बिनो भाई उन ब्राह्मण किन्या रो धणी खत्म हो गयो। अरे के हमें कोई करो, कोई करो, एक किन्या ही इनो ही धणी खत्म हो गयो। तो के इनो क्यों के हूँ हावळ होई। का सोमो धोबण कह्यो, भाई, इयो तो कोई हूँ कोई इलाज करूँ कोनी। आ म्हारे धर्म री बहन है, मने बुलाई है, हूँ आई हूँ। एन का उण कुंपी रो अमृत रो सोंटो नोक्यो, बो धणी आल मोड़ बैठो होयो। ए भगवान महाराज बाप जी, आ ब्राह्मणी किन्या है के, एन आज अमावस रो दिन है, इण वास्ते के मैं तो सोमवती अमाव कियो, होमवती अमाव राखती, म्हारो फल आधो इण ब्राह्मण ने मिले तो आल मोड़ बैठो हो जावे। आज हूँ धके के होमवती अमाव आई, जको हेंग बार बरतोलियो करी। हे भगवान महाराज बाप जी, स्त्रियों ने लंबी उम्र दीजो, अमर सुहाग दीजो, होमवती अमाव रो व्रत राख।